राम बोलो श्री राम जय जय राम जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी सती लोक उजागर श्याम दूत तुलित बल राम अंजलि भूत पवन सुत राम महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति गैरंगी कंचन बरन विराज सुबेदा आज ब्रजयो दया विराजे काने मुंज जले उताजे शंकर सुवन के दले प्रताप महा जग वंदन दयावान भुनी अतिचा सु राम काज గౌరీయా రామలవతి గజ రూప ధరి జ శ్రీమ రూప ధరి అంద్ర కే సవారే నాయనఖ रघुपति के बहु जबडाय तुम मम प्रिय भरत हि तमवाय सहस वदन तुम रोयस गावे अस कहि श्रीपति खण्ड लगावे तनकालिक ब्रह्मादि मुनिता नारद सारद सहिता

कौशिका मेरी मुख माई जल गिला गय चरज नाय दुर्गम काज जगत के शेष सुगम अनुग्रह तुम रे शेष राम दुआरे तुम रखारे हो ज्ञा बिन बेसारे सब सुख रहे तुम्हारी शरणा तुम रक्षा हो गो आपन तेज समारोह का भूत पिता निकट नहीं आवे महावीर जग जो करे सब पीरा जपता निरन्तर हनुमत बीरा तंग करे हनुमान चुडावे मन क्रम वचन ध्यान जो ला सब पर रामत पर बीरा जिनके काजत करहुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारो युग भरता बस तुमा जगतौ जिरा साधु सन्त के तुमर कवारे असुर निकन्दन राम दुलार नव विधि के दाता अधवर लील जान के माता ब्राह्मण कायन तुमरे पाता सदा रहो रघुपति के दाता तुमरे भजन राम जो पावे जनम जनम के दुख बिसरावे अंतकाल रघुबरपुर जाय

थ सदा हरिषेरा की जयनाथ हृदय राी जयनाथ हर धर्म ले पवन कनय शंकर मंगलमूरियो राम से दव सौरूया पर राम रामचंद्र शंकर हरिओं जय जय श्रिया सुरावता पृष्टं मात्राहीलं चेत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवदेवी पृशीता परमेश्वर परमेश्वरीम् पापोऽहं पापकरमाहं पापान्मपापसंभवां त्राहि मां पार्वतीनाथं वे मात सर्वपापहरा गतं पापं गतं दुःखं गतं दारित्रम् यवचम् आगता सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनाथम् मन्त्रहीनं क्रियाहीनम् भक्तिहीनं जनार्दनं यद्पुजितम् यादेव परिपूर्णम् ददास्तु मे मजानंद गणपतिर भगवान की जय हो अम्बे मात की जय हो बाबलिया सेठ की जय हो बंगाल सरकार की जय हो मां जी महाराज की जय हो सिद्धि मात की जय हो प्रेम मात की जय हो ने मात की जय हो वतीनाथ की जय हो दुर्गा मात की जय हो गंगे मात की जय हो परेश्वर भगवान की जय हो मियां भरे रामचंद्र दरबार की जय हो गणपति सरकार की जय हो सिंह भगवान की जय हो ग्लम्खी मात की जय हो गोतममोहन भैरव गणनाथ की जय हो पहाड़ों वाली मात की जय हो बाबा गढ़ वाले मात की